जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया व्लॉग में। तो संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हे, सुबह 8 बजत हे। अब मैं नहा डाले हूँ, फिर पतिदेव भी आत हे, दादू ल पकड़ के देखत हूँ। तो मैं कहाँ आए हूँ, देखा जी, तरिया, ये हमन के घर, ये तरिया। ठंडा करे आए हैं, सब चीज पूजा के सामान ला समेटे हूँ। दादू भी आए हैं तरिया, दादू तालाब आए बाबू। तो चलो मैं ठंडा करता हूँ, वहाँ भांची भी साथ में थी। चलो भागो, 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 यहाँ से भागो, यहाँ से भागो। तो संगवारी हो, आज गणेश चतुर्थी है, तो आप सब झन ला हैप्पी गणेश चतुर्थी। गणेश चतुर्थी के बहुत बहुत शुभकामनाएं। काकर काकर यहाँ गणेश जी विराजमान करत हा, बताहा। और देखत हो, हमरो यहाँ होथे, दीदी मन यहाँ का बोल, का ना है जी, बाबू मन यहाँ, परी बाबू मन यहाँ गणेश आथे। तो आज ना कोनो लइका गे नहीं स्कूल, तो ना सब्बे लइका मन आज स्कूल गे नहीं, सबके सब उपवास रखाथे। और भांची तो सुबह से उपवास संगवारी हो। भांची है ना, दू ठा केला, एक ठा सेव और अतना छोटे से ना छीता खाए है और उपवास है। ये भांची। और मैं है का नींबू ना, चीनी पानी पी। हाँ, नींबू और चीनी पानी भी पीसे मोर भांची, देखो। ये देखो, साड़ी। और साड़ी, हाँ, तो एला ना, तू पहन है, ये वाला ला। हाँ। इसको। अन्वा दीदी। हाँ, तो ये मला दीदी ना साड़ी पहने कहे है, साड़ी पहनबो कहत हवन, है ना? हाँ। बच्चा मन के साथ चलो। तो दीदी पहनाही तुम्हारा साड़ी? हाँ। जितना बे लेना है, जितना बे लेना। हाँ, पिन से जुगाड़ कर ले रही है दीदी बेचारी, कहाँ से करी जुगाड़, है? कै पिन लागे ना? तीन चार ठो, पाँच ठो, पाँच ठो तुम्हार, पाँच ठो दीदी के रख ले रहा। तो मैं कपड़ा फिर मुड़े हूँ। ब्लाउज? रुका, दीदी आही नहा के, फिर मैं, हाँ, दीदी जा पूछ के ले लूँ। हाँ जी, अच्छी दर पहनिया। अब पहले से जुगाड़ करके राखा थन कहत थे। तो पूजा करे जाबो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। गणेश जी के दर्शन करबो आज। कतका टाइम आही पंडित हा? 1 बजे गए। 1 बजे। 1 तो बज गए। 12 बजे। तो चलो मिलते हैं आप मन से कोई। तो संगवारी हो, 2 बजे के, 1 बजे के वेट करत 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 पंडित जी 2 बजे आही बोलिस, 2 बजे के बाद 3 बजे आही बोलिस, 3 बजे के बाद म 4 बज गए। फिर पंडित जी नहीं आए भी कहत रहिस। ओकर बाद से फाइनली अभी ऐसे पंडित जी हा तो बुलावत हे पूजा करे बर। अरे, अरे का पापा हा बाहर चल दे, नहीं, कहाँ चल दे हवय पापा हा, पता नहीं कतका टाइम आही। तो फिर जाबो पूजा करे। अब भांची उपास हे संगवारी हो, देखो मोर भांची है ना, अभी अभी केला खाइसे अउ से है खाए। हलवा खाइसे, सेवई खाइसे। अउ भूख लागत हे नहीं भांची? नहीं लागत हे? तो उपास होते तेरे कैसे भूख लागत हे? सेवई खाए। सेवई खाए। ना, मतलब बुलाए। तो ऐसे ऐसे जाबो एदे हमन। हाँ, पंडित जी स्कूटी में आथे। अगले साल रेंगा तारी। पंडित जी है। ललित लागे तो। बोल गजानन स्वामी की जय। ले, पानी छिड़क दे है, एदे में, ये गणेश जी के गणेश जी। एवा ना, वहाँ से बैठी ना, वहाँ। गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। एक दंत दयावंत, चार भुजाधारी, माथे सिंदूर। हे मुसकी सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जगी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देके कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र दे निर्धन को माया। सब नदी आ गई। आवा वो, पूजा करिए, आप आवा। चलो, पूजा करते जाओ, आप भी करते जाओ, भूल लो। गं गं गणपति नमः। हरि ओम गं गं गणपति व्यापं नमस्तुभ्यं। कहाँ जा? नमस्तुभ्यं गणनायक नमः। आ बेटा, आ, लेट के नहीं। जाओ, पानी ला है कि ना? ये तो पानी सब ओकरा साफ पानी सब रखा है, एक बाल्टी रखा है, वो रखा है। चल। ना लगा, पहले पानी वगैरह ठीक कर ले। अच्छा। बोलो। गणपति बप्पा। हाँ, पानी तो दे। आने। ये वाला, ये वाला। परी लगा है। हाँ, जाके पंडित के इजाजत नहीं है। डब्बा खोले के कंपटीशन चलत है यहाँ पे। ले, चलो खोलो। चला, हार गए सब के सब। हाँ बेटी, दोनों को खेलो। कोशिश करा, कोशिश। कुछ ट्रिक होही ओला खोले के का? माँ खुद टाइट कर, अब तो ज़्यादा टाइट कर दी। ये। देख तो हर चाचा, रस्सा लगाएंगा, रस्सा लगाएंगा, रस्सा लगाएंगा। तुम तय करिए तो बस बाहर कान खुल। पुलिस। पुलिस। नहीं लगा। वो ब्लेड निकाल दो मत ला। वो ठीक है। धत। टकलू हो रहा है, टकलू हो रहा है, मजा आ रहा है, टकलू हो गए। मुझे जबरदस्ती टकलू किया जा रहा है। टकलू, टकलू। मेरी मर्जी के बिना मुझे टकलू किया।